अब इयां है कि ओ जको सुख अर दुख मिले नी, वो आपां ने क्यों मिले? एक उदाहरण है कि एक राजा हा जणा, अब राजा के कांई माइंड में एक बात आई, बात आ आयगी कि राजा इयां सोच्यो कि भाई आपां राजा क्यों बणिया? यानी आपां मांय अतो कांई विशेष है जको आपां ने आ राजगद्दी मिली। जणा राजा है जका बाने घर परिवार वाळां ने पूछ्यो, भाई हूँ राजा क्यों बण्यो? जणा बे तो घर का तो भाई तू मोटो हो जणा बण्यो, तू योग्य हो और तू बुद्धिमान हो। पण बा राजा की बात जची कोनी, कियो नहीं, आ तो फॉर्मेलिटी। राजा है जका कोई संतरियां ने मंत्रियां ने पूछ्यो, वा बे ई बा चापलूसी। हाँ, जणा राजा है जका कियो भाई, म्हारे एक शंको है जको हूँ काले फंक्शन राखूं, पूरी नगरी ने भेळी होणी है, हूँ प्रश्न पूछूं, जो म्हारो उत्तर दी जके ने मैं इनाम दूं। पूरी नगरी भेळी होगी। राजा कियो देखो, म्हारो ओ ई प्रश्न है कि म्हारे एक शंका है कि मने ओ राज क्यों मिल्यो? भाई राजा मैं ही क्यों बण्यो? गाम में तो 5000 आदमी, अब 5000 के मांयनूं ओ राजा मैं ही क्यों बण्यो? लारला क्यों कोनी बण्या? जणा कोई मांय कियो बापजी, थे भेळिया पुळ का जलम्योड़ा हो। राजा कियो हूँ जलम्यो जणा चार पांच और जलम्या गाम में, बे तो कोनी बण्या। हैं? जणा बात थाकी, जणा एक कोई बूढ़ो डोकरो ऊभो हुयो, कियो बापजी, अठे थाने उत्तर देण आळो कोई कोनी। राजा कियो जणा उत्तर दी कुण? जणा वो बाबो जी है जको राजा ने कहवे के नगरी हूँ बारले छेड़े जंगल के मांय एक साधु है जको धूणी तापे। थे तो बीं कन जाता रहो जो वो थाने ई बात को उत्तर जवाब दी। अब राजा के तो गिरगिराट हुयो। राजा गया देख्यो तो आगे बे कांई करे, एक महाराज है जका धूणा तापे, धूणे में कांई बे खीरा उठाए उठाए खावे। राजा देख्यो कियो रे, एक की दो टेंशन हो गया, लारे तो एक ही, आ एक बत्ती होगी। राजा प्रणाम करिया, प्रणाम कर कियो बापजी म्हारे एक शंका है। कियो कांई? कियो हूँ राजा क्यों बण्यो? लोग कहवे भेळिया पुळ को जलम्यो और कोई कहवे बुद्धिमान है और कोई कहे थारा कर्म चोखा है, पण म्हारे आ बात जचे कोनी। मने बताओ राजा क्यों बण्यो? अर के भाई महात्मा जी रीस गाळ कियो, तन्ने तो बड़ी प्रश्न की अड़ जको भूखा मरता बाजू खावां, यो खाने ही रोटी कोनी, इने भावे कियो उत्तर मांगण कठे ही कोनी। राजा हाथ जोड़े, बापजी बताणो पड़ी। कियो अठे भाई पहाड़ हूँ आगले छेड़े एक और साधु तपे कियो, बीने पूछ ले। राजा आगे गया, देख्यो एक साधु है जका तपे, अबे कांई करे, आपकी चामड़ी है जकी ने मतलब बट देवे, तोड़े और बे। जब आदमी मूंगफली मुंडे में फेंके ना, गाड़ी में बैठ बैठ, जे वो चामड़ी तोड़े और खावे। राजा कियो रात और लीला भारी। राजा प्रणाम कर पूछ्यो, बापजी एक प्रश्न है। कियो कांई? कियो म्हारे इयां प्रश्न है कि मैं राजा क्यों बण्यो? म्हारे में तो कांई विशेष है? वो कियो तने तो थारे राजपाट की बैठो मौज करे जणा हूझे कियो अफलातून। अठे तो कियो मरां भूखा मरता कियो चामड़ी खावां, रोटा ही कोनी खाने, तने प्रश्न अठे कोनी कियो उत्तर। बापजी कोई तो रस्तो है। कियो बार आगले छेड़े गांव है, बीं मांय शाम का 8 बजे एक बच्चे को जन्म हो, वो तने उत्तर दी। राजा बेर हुया जणा महाराज हेलो पाड़ियो, जो बेगो जाई 10 बजे वो पाछो मरेलो। 8 बजे बीं को जन्म हुई, 2 घंटा ही रही, 10 बजे खत्म हुई, जो देख ले मोड़ो कर दियो थारे प्रश्न। हाँ, रह जेलो मन में। अब राजा दे दा गया, खाता खाता गाम में पूछ्यो कोई नी भाई, फलाणो घर बट गया, देख गया जन्म 8 बजे एक बच्चे को जन्म। और जन्म होता ही राजा बीं बच्चे ने पूछे कि भाई इयां है तो मने बता, मैं राजा क्यों बण्यो? अर के वो बच्चो हंसर कियो कि अत्ती जागा फिरगा अर हाल थाने ठा कोनी पड़ी। राजा कियो, ठा पड़ती जणा हूँ फिरतो क्यों? जणा वो बच्चो कहवे, एक तो थे, एक मैं, और दो ही बे जका साधु हा नी, आपां चारूं ही लारले जन्म में भाई भाई हा। आपां हगा भाई हा चारूं। राजा कियो भाई भाई हा, मैं राजा, तू ओ बच्चो, और बे साधु, एक खीरा खावे रे, चामड़ी खावे। ओ कांई जंजाल है? जणा वो बच्चो के आपां चारूं भाई हा। जणा आपां मजूरी करने जावता, जणा एक दिन मजूरी करने गया, दोपारी को टाइम हो, जणा आपां बैठ कोई खेलड़ी हेटे दोपारी करण ताई तैयारी करया, जड़ से एक कोई बूढ़ो डोकरो भूखा मरतो आपां कने आयो। बे खीरा खावे नी, बीकन आर कियो के मैं भूखा करड़ो मरूं, म्हारा प्राण जावे, तू इयां कर, मने थोड़ी रोटी दे दिए जो काई म्हारा प्राण रह जा। जणा बो काई कियो, कियो तने रोटी दियूं, जणा हूँ काई भाज्यो खाऊंगा? जणा देख ले, बो रोटी कोनी दी, बो भाज्यो ही खावे, रोटियां वोटियां अपने में कोनी। जणा दूजोड़े कने आया, कियो भाई ओ तो कोनी दे, तू तो दे दिए। जणा बो रीस खार कियो कि तने हूँ रोटी दियूं, हूँ काई बांणी चामड़ी खाऊंगा? जो बो आपकी चामड़ी खावे, बाने बा कर्मा को फल मिले। राजा कियो बांरी तो समझ में आयगी, पण थारे ओ काई चक्कर है, 8 बजे जलमणो और 10 बजे मरणो? जणा बो टाबर कियो कि हूँ कोई आज ही कोनी, म्हारो तो रूटीन ही है कियो। क्योंकि बो बूढ़ो बाबो म्हारे कने आयो नी, जणा मने कियो रे, ए दोन्यू ही कोनी दिए तो तू तो मने रोटी दिए नी, मैं मर जाऊं। जणा मने रीस आई, मैं कियो तने रोटी दियूं, जणा हूँ काई मरूं काई? जो अब हूँ मरूं और जलमूं, मरूं और जलमूं। राजा कियो जणा मैं? कियो बो थां कने बूढ़ो बाबो आर कियो कि भाई तू रोटी दे दिए, जणा थे आधी कोनी पूरी रोटी बीने दे दी। कियो ओ तो काई ठा कत्ता दिनां को भूखा मरे, आपां तो शाम का घरां जार खा लिया, मरां तो आं कोनी। हैं? थोड़ो थकान आई, बाकी मरणे को चांस कोनी। पूरी रोटी दी, जणा बो डोकरो रोटी खाई, अर आत्मा बीकी आशीर्वाद दियो कि भाई तू अतो दयावान है, जणा कायदे हूँ तू तो राजा बणे जियान को है। जणा तने बीके आशीर्वाद हूँ राजगद्दी मिली, क्योंकि थारो दया भाव। तो ये चार खाणी का जीव है, जियां जियां कर्म करां नी, बियां बियां फल मिले। अब कोई कई अपराध करे तो बांका हाल बो कर्म आलो खजानो हाल खाली कोनी। जक दिन खाली हुई नी,